एई वर्ष ग्रेजुएशन सारी एवं गवर्नमेंट जॉब को पाइबा पई स्वप्न रखिछंती किंतु मनरे अछि डर मनरे अछि भय केमिति प्रिपरेशन करिवि कोठु प्रिपरेशन करिवि केते दिन नो टार्गेट रखिवि को एग्जाम को टार्गेट करिवि याकू नै के कॉन्फिडेंस लो होउछि केमिति करिवे कोठु करिवे नै द्वंद्व रे अछंती तेबे साथी माने तुमरो ई कॉन्फिडेंस को बूस्ट करिया पई एवं 1 ईयर भितरे तुमको गवर्नमेंट जॉब क्रैक करिवारे हेल्प करिया पई पिरामिड क्लासेस स्टार्ट करिछने ऑफलाइन एवं ऑनलाइन मोड रे 1 ईयर रो कंप्लीटली फाउंडेशन बैच जो बैच रे अपकमिंग सेंट्रल एवं स्टेट गवर्नमेंट रो 2.4 लाख रो वैकेंसी पई ओडिसा रो समस्त पिलांकर प्रिपरेशन करा जिवो बेसिक रु नै एडवांस लेवल पर्यंत प्रिपरेशन करिवे जो माने ऑफलाइन ने आसी जॉइन हेबे हॉस्टल फैसिलिटी रहिछि अभिज्ञ टीचर माने प्रिपरेशन करेइबे सबु सब्जेक्ट पई अलग अलग टीचर रखिचंती एवं तुमको फ्री स्टडी मटेरियल मध्ये प्रोवाइड करि दिया जिवो तेबे ऑफलाइन ने जोडी हबा पई तळे दिया जायतिबा नंबर 9090660256 नंबर रे कॉल करंतु किंबा पिरामिड क्लासेस रो नयापल्ली स्थित ब्रांच को विजिट करंतु यदि कोनोसी कारण निज घरु छाडी भुवनेश्वर आसी पारुछन नांती किंबा घरु रही प्रिपरेशन करबा को चाहुचंती तेबे सेही साथी मानक पई ऑनलाइन फाउंडेशन बैच रही जहार ना रही साथी माने लक्ष्य फाउंडेशन बैच ए बैच 2 जून नो स्टार्ट होउची निज घरु रही ऑफलाइन ऑनलाइन फाउंडेशन बैच से जोड़ी ही प्रिपरेशन करि परिबे वीडियो रो डिस्क्रिप्शन ने एप्लीकेशन ना लिंक रही एटू एप्लीकेशन को इंस्टॉल करिवे एवं क्लासेस रे जोड़ी ही परिबे 280 रु अधिक लाइव एवं रिकॉर्डेड क्लासेस मिलिबो लाइव क्लास परे रिकॉर्डेड क्लासेस को जेते थरा चाहिबे देखि परिबे फ्री स्टडी मटेरियल पोस्टल माध्यम रे निज डोर स्टेप रे पहुंचाई दिया जिवो एवं पर्सनलाइज टाइम टेबल मध्ये प्रोवाइड करि दिया जिवो तेबे ऑनलाइन फाउंडेशन बैच पई तळे दिपा नंबर रे कॉल मध्ये करि परिबे किंबा एप्लीकेशन को इंस्टॉल करि परिबे साथी माने मु एठी देखैबी जे माने ऑफलाइन मोड रे जोडी हेबे ये रहिछि पिरामिड क्लासेस रो नयापल्ली स्थित ब्रांच एटी देखि पारथुए तुमे पर्सनल गाइडेंस दिया जाउछि पिला माने एटी एग्जाम दउछंदी ये हॉस्टल फैसिलिटी मध्ये रखा जाइछि पिला मानक पई ओके तो 10 वर्ष रे 940 रु ऊर्ध्व पिला माने एबे सक्सेस पाई सारिछंदी एबे पिला माने तुम पाली तेबे निजर स्वप्न को साकार करिया पई एबे ही जोडी होंतु प्रिपरेशन स्टार्ट करंतु एवं आमे तुम साथी रे फॉर्म अप्लाई रु नै एग्जाम सेंटर पर्यंत तुम साथी रे रहिबु आगामी दिन रे देखाबा आमे समस्त ऑफलाइन एवं ऑनलाइन क्लासेस रे तो जेउ साथी माने जोडी हबा चाहउछंती तळे जे नंबर रे 9090660256 नंबर को एबे ही कॉल करंतु जोडी होंतु देखाबा आमे समस्त क्लासेस रे थैंक यू एवरीवन थैंक यू ऑल जय जगन्नाथ।